त जय जोहार संगवारी हो, welcome मोर न्यू ब्लॉग चैनल मा। त संगवारी हो, अभी हमन जावत हवन गिरौदपुरी, अउ गिरौदपुरी में बचपन के प्यार, अउ जो टाइटल आप मन नीचे में देखत हो, ओकर से समझ गए हो। त गिरौदपुरी में बचपन के प्यार वाला शहजोत दिरदो आए हवय। त आज ओकर से मुलाकात करे जात हन, काबर कि छत्तीसगढ़ के प्रथम मुख्यमंत्री अजीत जोगी के ऊपर जो बायोपिक पिक्चर बनत हे, ओमा वो ह बचपन के रोल करत हे। तो फिल्म के शूटिंग कल से स्टार्ट हो गए। तो मैं और योगेन जो है, हमन दोनों के दोनों जात हन और आप मन से शहजोत दिरदो से मुलाकात कराबो। हो चला चलथन गिरौदपुरी, और आप मन ला आज पिक्चर के शूटिंग और शहजोत दिरदो से मुलाकात कराबो, साथ ही जो भी एक्टर और ओकर साथ में आए होही, ओकर संग भी आप मन से मुलाकात कराबो। तो अभी हमन निकलत रहेन, तब पीछू में देख सकत हो, सुरेश भैया भी कहीं से आगे, कहीं बाहर गे रिहिस हे, बलौदा बाजार तरफ, तो वो भी आगे। तो ओकर गांव भी है मड़वा, तो सबके सब साथ में चलथन। तो बने रहो संगवारी हो मोर ब्लॉग में। मोर ब्लॉग ला अगर आप मन नया, तो चैनल ला सब्सक्राइब करा, बेल आइकन ला दबावा और लाइक करा। अरे हो, अभी जो है शूटिंग के जगह हमन ला पता चल गया है। आगे जो है सोनाखान जाए के रोड में एक ठी गांव है बंगलापाली, तो वहाँ शूटिंग होवत हे। तो ये देखत हो अभी, ये हरे गिरौदपुरी अंदर जाए के मेन गेट। तो अभी हमन चलथन बंगलापाली, तो फिर शूटिंग ला आप मन ला देखाबो। तो हमन निकल चुके हन बंगलापाली जाए बर, काबर वही शूटिंग चलत हे। तो देख सकत हो तीनों झी, और ये तरफ के लोकेशन बहुत जबरदस्त है गिरौदपुरी जाए के। देख सकत हो संगवारी हो, वहाँ जो है शूटिंग चलत हे। फाइनली संगवारी हो, हमन पहुंच चुके हैं शूटिंग होवत वो जगह में। तो आप मन देख सकत हो पीछे में शूटिंग चलत हे वो तरफ। तो फिर चलथन, और अभी अभी जो है ये जो ओवर ब्रिज ला बनाए गए है, काबर कि सोनाखान जाए वाला जो रोड है वो ज़्यादा ऐसे घूम के जाए लगे, तो एला जो है बनाए गए है। तो हमर चंद्रदेव राय संसदीय सचिव द्वारा बनाए गए है एला। तो अभी चलथन, और वो मन सुरेश भैया मन देख सकत हो, जाए म निकल गे, तो हमन भी चलथन। आवाज करे की। आगे चलत शूटिंग। देख सकत हो संगवारी हो, आगे में शूटिंग चलत हे। तो नहाए वाला शायद जो है पिक्चर के शूटिंग चलत लगत हे। तो आगे सुरेश भैया और योगेंद्र निकल गए हैं। तो यहाँ जो है शूटिंग चलत हे अभी, पूरा सेटअप लगे हुए हवे जंगल के बीच में। तो तरफ पूरा जंगल है, देख सकत हो आप मन, और जंगल के बीच में जो है शूटिंग चलत हे। और यहाँ हमर जोहार छत्तीसगढ़ के हीरो, डायरेक्टर, निर्देशक देवेंद्र जांगड़े जी भी हवय, और मुंबई से भी कुछ जो है कलाकार मन आए हवय। तो अभी जो है शूट चलत हवय। संगवारी हो, जंगल के बीच में जो है अभी शूटिंग चलत, तो अभी जो शूट चलत हे, वो ह अजीत जोगी के बायोपिक पिक्चर ला लेके बनत हे। तो अभी जो है अजीत जोगी ला नहलाए के सीन चलत हे, तो देख सकत हो। अभी वहाँ पे वीडियो वगैरह अलाउ नहीं करे, लेकिन फिर भी हमन ए तरफ से धुरिया से बनाथन। तो कुछ आसपास के गांव के लोग भी मतलब देखे आए हैं यहाँ। हो पीछे में देख सकत हो फिल्म, अजीत जोगी के जो बायोपिक पिक्चर बनत हे, ओकर जो है शूटिंग पीछे में चलत हे। सहदेव दिरदो जो है वहाँ आए हे, देवेंद्र जांगड़े जी हवय, जो फिल्म के निर्माता निर्देशक हरे और जोहार छत्तीसगढ़ में जो है बतौर हीरो के रोल करे हे। तो कई वहाँ पे छत्तीसगढ़ी अभिनेता मौजूद है, लेकिन अभी जो है वहाँ पे फोटो वीडियो लेना मना कर दे हे, काबर कि कुछ ऐसे रोल है जोला अभी नहीं, सीधा जो है जब थिएटर में आही तो लोगन मन तक पहुँची ऐसे करके। तो मैं थोड़ा बहुत व्लॉग बनाए हूँ, थोड़ा बहुत वीडियो शूट करे हूँ, तोला आप मन ला ए व्लॉग में देखे ल मिलही। लेकिन अभी जो है आगे के जो शूटिंग है वो आगे गांव बंगलापाली में होने वाला है, तो मैं बंगलापाली जाता हूँ और वहाँ से सीधा देखथन, फिर वहाँ अगर से शूट यहाँ जल्दी ख़त्म होके अगर वहाँ जाथे तो वहाँ भी बनाबो। तो ये आसपास के गांव के लोगन मन भी वहाँ देखे आए हे लइका मन ह। तो अभी जो है नहाए वाला जो है रोल किरदार जो है अभी निभावत है हमर सहदेव भाई ह। तो संगवारी हो, अभी तो हमन बंगलापाली निकलथन। देख सकत हो कितना प्यारा सा लोकेशन में जो है शूट चलत है और काफ़ी जो बेहतरीन जो है जगह के नज़ारा है और वही जगह फिल्म के शूटिंग चलत है। छत्तीसगढ़ के प्रथम मुख्यमंत्री श्री अजीत प्रमोद जोगी जी के बायोपिक बनत हे यहाँ। तो देख, सहदेव के करेक्टर से आप मन ला सहदेव से मुलाकात करा देता हूँ, लेकिन सहदेव जो करेक्टर में है ओला अभी छिपाना है कहते डायरेक्टर साहब ह, काबर कि जोन वो अभी रोल करत है ओला फिल्म में देखना ज़्यादा पसंद करही लोगन मन ह। और यहाँ जो है जेन किरदार में है तो ओमा फोटो वोटो खींचन, ओकर से बात करन भी नहीं दिस। आप मन के लिए मैं बहुत कोशिश करे हूँ, लेकिन आज के कोशिश जो है बेकार चल रही, लेकिन फिर भी आप मन ला शूटिंग के कुछ झलक जो है देखे ला मिलही। तो संगवारी हो, अगर मोर ब्लॉग आप मन ला अच्छा, शूट के जगह से निकल के हमन जाथन बंगलापाली, तो आगे के शूट वहीं होना है, तो इंतजार करथन ओकर। ज़्यादा टाइम तो इंतजार नहीं कर सकन, काबर हमन ला यहाँ से 30 किलोमीटर आगे पेट्रोल जाना है। तो कुछ टाइम इंतजार करे के बाद देखथन, अगर ओमन यहाँ आ जाते तो यहाँ के भी आप मन ला कुछ झलक शूटिंग के दिखा देबो। सुरेश भैया समझा दो। अभी शूट के जो है सेटअप लग चुके हैं, केवल सहदेव के आए के इंतजार है, ओकर बाद यहाँ भी शूटिंग चालू हो जाही। देख सकत हो पूरा सेटअप तैयार है यहाँ। ए लइका का खेलत हे? का खेलत हे यार? टायर वाला का खेलत हे? ऐसे तो हमर सुरेश भैया के लगाओ ना उसको, लगाओ ना। काय बने जी? शूटिंग के बीच में एक जी हमर विलन आ गए हैं, लइका विलन। का नाम छोटू तोर? हैं? पीयूष। कहाँ से? अरे हो, अभी जो है the Ajit Jogi film के पहला शेड्यूल के शूटिंग जो है हमर गिरौदपुरी जो धाम है वो क्षेत्र में भी चालू हो चुके हैं। त हमन शूटिंग देखे आए हैं, तो वो दौरान हमन ला राजश्री जो म्यूजिक हवय, बहुत सारा जो एल्बम जो है, तो जो राजश्री जो सिनेमा के तहत बहुत सारा गाना बने हवय, तो हमर भैया कुर्रे जी हवय, तो ओकर से आप मन ला मिलाना चाहत हन। तो भैया, हमर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, सब झन ला प्रणाम, नमस्कार। तो भैया, आप मन अब तक का का करे हो, कैसे आप मन अपन जो है जर्नी शुरू करे हो, ओकर बारे में बतावा। जर्नी शुरू करे के बात है भाई, स्टार्टिंग से एक साल पहले के सपना रहिस हे पिक्चर बनाए के, और जोगी पिक्चर बनाए के सपना रहिस हे, तिही लेके आए रहे हूँ, वही नाम से स्टूडियो खोल रहे हैं, जिस समय लॉकडाउन लग रहिस हे। अब पिक्चर बनाए के सोचते रहे तो पिक्चर लॉकडाउन में तो नहीं बनाए, तो स्टूडियो ओपन करे हूँ, जे राजश्री म्यूजिक करके नाम से अपन ला राजश्री स्टूडियो के नाम से पता हुई स्टूडियो है। तो उस समय गाना बनाए चालू करे हन, सक्सेस कर लीजिए, अच्छा खासा गाना बना है। और नए युवा सोच हमर में टीम में जो रहिस हे, प्रमोद सोनी रहिस हे, भागवत साहू रहिस हे, हेमलाल चतुर्वेदी जी रहिस हे, तो नया सोच सोच के लड़का मन हमन के साथ रहिस हे, हमर यूनिट, हमर दोस्त सब जन है, तो एक साथ काम करे हन और अच्छा खासा उपलब्धि मिलिस हे। ओकर बाद जब हमर चैनल सक्सेस करिस, ओकर बाद हमर पिक्चर के जो मोर सपना रहिस हे जोगी पिक्चर बनाए के, तो ओकर निर्माता हरंव मैं हा। और फाइनली शूटिंग स्टार्ट हो गे संगवारी हो। तो अभी हमन अभी गिरौदपुरी म हन और जोगी जी के biopic picture, Jogi ji the first CM of Chhattisgarh के बायोपिक पिक्चर के ना फर्स्ट शेड्यूल के शुरुआत हो गे हे, जेकर आज दूसरा दिन के शेड्यूल लगे हे। तो प्यार आशीर्वाद बनाए रखो। तो भैया ल मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहता हूँ कि अब बहुत मेहनत के बाद आज जो है भैया जो मुकाम में पहुँचे हे, ओला करत आदमी मन ला सालों लग जाथे। तो भैया ला भी लगिस हे काफ़ी, लॉकडाउन में जो है बहुत समस्या के सामना करे ल पड़थे आदमी मन ला। तो भैया अभी आप मन कौन कौन सा गाना शूट कर चुके हो, कौन कौन सा गाना जो है बना चुके हो आपके राजश्री म्यूजिक के तहत? हाँ, राजश्री म्यूजिक के तहत तो बहुत सारा गाना बने हे, जैसे दबा बबलू जानते हो आप ना, छत्तीसगढ़ में सबसे बड़े बदनाम गाना के नाम से जाना जाथे, लेकिन बदनामी के उद्देश्य से नहीं बना रहे हों मैं हा। ओकर बाद एंटरटेनमेंट के नाम से बनिस दबा बबलू गाना हे, ओकर बाद नींबू चाट ले गाना वायरल गाना रहिस हे, ओकर बाद तोर सुरता काबर आथे मोला राजेंद्र पूर्णिमा गायकवाड़ के बहुत बेहतरीन रचना, जे गाना ला बहुत सारा रील वगैरह मिलिस हे, ओकर बाद तोर बिना रे मन मन तोला गुदत रहिगा, बहुत सारा गाना मार ले बड़े गाना हे। और वायरल ट्रेंड गाना जे हमर सीएम के ऊपर बने रहिस हे, का जिंदा हे रे काहे चिंता का जिंदा हे भी गाना हमर चैनल के हरे। तो बस दर्शक मन के प्यार हरे, दर्शक आप मन के आशीर्वाद हरे, तो उसने गाना देवत हन संगवारी हो। त भैया से मिल के बहुत अच्छा लगिस। त भैया हमर जो चैनल हे हेमंत बघेल व्लॉग करके, तो ओकर लिए आप मन का कुछ बोलना चाहत हो? तो बिल्कुल पहली बात तो स्वागत है हेमंत भाई आप मन के, अब आए हो गिरौदपुरी में इंटरव्यू ले हो तो बहुत बहुत धन्यवाद भाई। ठीक है, इसने और संगवारी आप मन से निवेदन भी है सब दोस्त मन से कि हेमंत बघेल हमारे भाई के यूट्यूब चैनल है, नया नया स्टार्ट करे हमारे बड़े भाई है। ठीक है, तो प्यार और आशीर्वाद बनाए रखो और लाइक शेयर और सब्सक्राइब करे झन भुलाहू हेमंत बघेल यूट्यूब चैनल ला। तो बहुत बहुत धन्यवाद भैया। सकत हो अभी पीछे में पूरा जो है शूटिंग के तैयारी चलत हवय, सभी अपन अपन कैरेक्टर में जो है घुस चुके हवय। तो अभी जो है देवेंद्र जांगड़े भैया यहाँ पे आए नहीं है, पहला शेड्यूल के शूटिंग वहाँ पे चालू हो चुके हवय, तो अभी सेकंड के अभी यहाँ पे चालू होही। तो अभी पूरा तैयारी चलत है। तो ये जो घर है, जो हमारे अजीत जोगी जी के घर है, जो है प्रदर्शित करत है। तो आदिवासी क्षेत्र, बहुमूल्य क्षेत्र है, सोनाखान के नज़दीक, सोनाखान यहाँ से 4 किलोमीटर दूर हवय। तो सभी अपन अपन कैरेक्टर में घुस चुके हवय। तो देखथन अभी यहाँ देवेंद्र भैया काय के नहीं जा रहे, तो यहाँ भी शूटिंग चालू होही। शूटिंग के दौरान हमर भैया से मुलाकात हुई, जो है 25 जो है अभिनेता के जो है रोल आवाज ल निकालथे। त भैया लेवा सुनावा एक आठ। अच्छा है, जय जोहार, जय संगवारी हो। मैं नाना पाटेकर बोलत हूँ। एक मच्छर आदमी ला हिजड़ा बनाथे। चलो संगवारी, हमन जाबो ओती गोठियाबो गोठ ला। तो देख सकत हो नाना पाटेकर मैं मिथुन बोलत हूँ, पंगा नहीं लेना, साला मिट्टी में मिला दूंगा। शंकर अपुन का नाम है क्या? ओए, जब ये 2.5 किलो का हाथ पड़ता है ना, आदमी उठता नहीं है, उठ जाता है। हिंदुस्तान जिंदाबाद था, जिंदाबाद है और जिंदाबाद रहेगा। मिस्टर मोगैम्बो, अरे शंकर, हम तुमका पाला हो रे। अरे बिजुरवा, जानी, हम राजकुमार हैं, ना तीर से, ना तलवार की धार से, बंदा डरता है परवरदिगार से। अरे, अरे, खंबा उखाड़ के सुरमा भोपाली, अरे, लंबू निकला भागनी। ओकर बाद अरे, अरे बेटा, रेलगाड़ी, रेलगाड़ी। अरे बेटा, मैं दादा मनी बोल रहा हूँ बेटा, अशोक कुमार बोल रहा हूँ बेटा। ओ साला अपन वो है जो कभी लाइन में खड़ा नहीं होता है। साला अपन जहाँ खड़ा होता है, लाइन वहीं से चालू होता है। सरजमीन-ए-हिंदुस्तान, अस्सलाम वालेकुम। हाय। बहुत आओ, तोता था, प्यारा था, बलमा, आओ। कौन साला मरता अंजल है? तुम मुझे बोल जो अंजल है, आ नहीं सकता अंजल है। कोई मुझसे तुझे छीने, जाए बाजांग वाला है, आओ ना साला। तो देख सकत हो, अलग-अलग जो है हीरो। अबे हम कोई मंदिर का घंटा है जो हमको कोई भी बजा के चले जाता है भाई। अरे भैया, हम राजपाल यादव बोल रहे हैं भैया। आओ, तोता था, प्यारा था, बलमा, आओ, नंदो, तब का बंधु, आओ। तो भैया हटा माजी सटकली, जयकांत टिकरे, फकत बाजीराव सिंघम। तो भैया, आप मन के का नाम है, वो बता मोर नाम राजेश बौनिक है। मैं हिंदी छत्तीसगढ़ी फिल्म के कलाकार हूँ संगवारी हो। अभी हमर फिल्म आने वाला है नवा बिहान, जेमा मैं नक्सलाइट के रोल करे हूँ और मैं यहाँ 25 कलाकार के आवाज निकालता हूँ। कभी और निकालूं भैया, अभी थोड़ा हड़बड़ी में हूँ। जय जोहार। तो अभी कौन सा फिल्म के शूटिंग करत हो भैया आप मन? देखो, फिल्म के बारे में ज्यादा गोठिया नहीं सकूं, आप तो जान गए हो भैया। तो हमर भैया रहिस हे जो है छत्तीसगढ़ी और जो है बॉलीवुड हीरो हीरो के जो है आवाज ला मिमिक्री करत रहिस हे, तो आप मन ला कैसे लगिस, इहू ल बताहू।